मीरपुर बठोरो यूनिक काउंसिल कंडेरो देव पढ़ाकी जे गोठ कासम बुकेरो में यूरोपियन जे सहकार से हलंदड़ प्रोजेक्ट फंड्स प्रोग्राम पारा मेडल न्यूट्रिशन इन सिंध जे तरफ़ा लेक्चर प्रोग्राम मुनक़द किया वियो। प्रोग्राम में हलंदड़ मोड़नांग वण बाबत अगवान पारा अहम ॼाण ॾिनी वई। उन मौके ते नर्सरी पोखाई में आयल ज़राइत जे चूंडियल मेंबरन के सिख्या ॾिनी वई। उन मौके ते NRSP एग्रीकल्चर ऑफिस अब्दुल हलीम, CBO जुल्फ़कार बारा, नायतुल्ला ज़ौर, नसीमान चौहान ॼाण ॾींदे चयो त सहांजरी वण मां इंसान खे केतिरा ई फ़ाइदा पहुचनि था, जंहिंमां विटामिन ABC, पेट जी तकलीफ़, गुर्दनि ऐं रत जी सफ़ाई खां सवाइ ॿिया केतिरा ई फ़ाइदा हिन ॿूटी मां वठी सघिजनि था। इन्हनि चयो त असां सभिनी खे घुरिजे त सहांजरो ॿूटी वधि खां वधि पोखाई करे उन मां फ़ाइदो हासिलु करियूं। इन्हनि तरतीब प्रोग्राम में शहज़ाद कादर ख़ासकेली, अली अकबर बुकेरो, गुलाम मोहम्मद ख़ासकेली, मंजूर ततरी, नूर मोहम्मद बुकेरो ऐं ॿियनि वॾे अंग में शिरकत कई। रिपोर्ट अशरफ चांडियो, शाहीन न्यूज़, मीरपुर बठोरो।